काम ऐसा करे के चाहिए कि दाम मिलो टन टन। ऐसा काम ना करे के चाहिए कि ससुरा काम करो एक दिन आ तगादा करो 13 दिन। घर में से ना घाटा जाइए। ससुरा आज के काम बोले बोले बात चानी बात तनी चले तो दलानी में। गांव घर में मैं मर्द काम करे जाता सन एगो हमार मर्द बावन कि उनकरा के जानला कि कमवे नहीं खे मिलत। उनका घर ले बैठला ले खैला ले घुमला ले फुर्सते ना मिलेला। हो देखो बालुए उतारे में मजा बाटे 2 घंटा में 600 यही तरह 3 गो ट्रक आ जाइए तो दिन भर में 1800 यानी कि 50,000 रुपया महीना ले कम। कहो कुलेसन बड़ा पैसा गिना तड़ा हो। जाना तरू सब मेहनत के फल ह। देखो हई फलानावा के मेहरारू चिरागाना संगे पैसा गिनवावतिया जनाता दाल में कुछ काला बा। चलो कहबो करा ले। जाना तरू हम काम ऐसा करी ना कि 9 नगद ना 13 उधार। अरे 10 रुपये के काम करी लेकिन टन टनाटन दाम मिलो तबे ना घर के काम काज चली मेहरारू खुश रही। हो ऐसा कुल काम करेला कमा के लिए ना तो मेहरारू गरम क के या तेल लगावे ले पूरा सोटे ले देह में। हो देखो हो जेकर मर्द कमा के दी ओकर ना मेहरारू सेवा करे आ जेकर मर्द कमा के ना दी उनका घंटा करी। जान तू हमनी के अनगिनत पैसा हो है ना। कब 2,000 के काम हो जाला कब 3,000 के हो जाला हो। कहो इसी कौन बड़का काम करेला हो। बालू गोटी वाला काम करे जा ट्रक पर भर आवेला आ उतार देने जा ना तो एगो ट्रक पर 1500 आ 4 जना रही ना जा आ दिन भर में 5 गो ट्रक उतार देने जा तो सोच लो 2400-2500 हो जाला काम आ नगद दाम मिलेला कुछ बख्शीशो मिल जाला। ऐसा न होला तोहरा का लागता हो तबे ना ईटा गिरवाले बानी। ए सुना ना हमारो मर्द के अपना संग ही काम करे के लिया ना जा। ए भाई देखो तू तब सोचत रहो कि इनकर पेट पलात ना अब हमारा से ऐसा कुछ काम ना हो जानलू। सुना यही तरह काम के अभी आना ठेली चलता काम मंदा चलता आ तू ओकरे में दूसर धंधा लगावत। अरे जान 4 जना करता एगो ही में जोड़ लो 5 जना हो जा। मोल आदमी न आजकल काम धंधा करत हम ही एगो बैंक घूमत हई चाहता हमरो धंधा ना तो कोनो बिजनेस कर। ए चंदन का हो नकुल भाई का हाल चाल। ठीक है बात तोर मेहरारू के आदत खराब बा। आदत खराब बा हाँ का क देले बिया हो। देखनी चिरागाना तोर मेहरारू के पैसा देखावत रहल नी मर्दो कर ई मजाल हो कि हमारा मेरे के पैसा दिखाई कहाँ दिखावत रहल ह। दलनिया में तोरा हमारा दलानी में हाँ तोरा की जय आ वो खूब दाँत चियार हंसत रही जना ता कुछ गड़बड़ ना होखे वाला बा नकुल। हम कुछ देरी बाजारी में का चल गई नहीं मेहरारू दूसरा संग गुलछारा ना उड़ावे लागल। हमारा जाना था न ओकर लूल लक्षण खराब बा। का अब हम कहीं ई रहन रही न तो मेहरारू न दूसरे के संगे भाग जाई। कौन बात नहीं के ठीक बा जा बता दहला न। हाँ ओतने मैंने हम जोन आँखी से अपना देखनी तौने तारले बतैले हैं। ठीक बा अगर बात झूठ निकलल तो समझ लिह तारा संगे हम का करम। ना झूठ तनको नहीं खे तू जा देखो। सही बात बा ना। हाँ ठीक बा जा हम ओकरा के देखो तनी सरवा के बतैबो कनी अपना मन के हो गइल बा हमरे चिरागाना पैसा देखावता आ उ देखतिया रुक देखो जान तरू इतना त टरका वाला बख्शीश देलो से हमनी के। अच्छा ई बात बा हो। हाँ हो बताओ काम करबो तबे न कुछ मिलहु होला बा। हाँ लेकिन खून पसीना एक क दिन नहीं हमनी के मेहनत करो। बात तो सही कहता जान बा। मेहनत ना करब तो फल कहाँ से भेटाई। कहाँ से भेटाई मेहनत के फल ह। ले ला घोट जा का घोट जा चिरागन का पैसा घोट जा। ए मेहनत का पैसा कैसे घोट गई हन। अक्का जी कहाँ गोर नहीं हम पूछी कि तू पूछबी हमसे सवाल का करो तड़ी एकर मतलब तोर हमरा से ना पैसा से ना प्यार बा। हाँ कहो चिरागन
मैंने तारे ता ना हिम्मत कैमरा मैन के पैसा देखेब मर दे ए भैया। वो हमारा दलाली में आके हमार कोनो गलती नहीं खे माई बाप जान तो हम बालू उतार के नहीं तो हे जब बैठ के पैसा गिनत नहीं तले आ गेली ही बीचवे में माने हमारे घरे आइल ह पैसा गिने तार घर दुआर नहीं खे तनी दलान होइए ह बैठक बैठक में केहू आवेला जाला बैठ जाला केहू बोले चले वाला होइए ना तो हमहू बैठ गइनी तहार दोस्त नहीं खे कुल एकर जवानी के दोस्त बा ई कुल का बोलतनी एक दादी पैसा ले तलू ओकरा से आ कह तलू की कुल का बोलतनी का नहीं ठीक कर तार जवानिया में पिलुआ पर गइल बा के हमार जवानिया के दोष देता वा देखो भैया सुनो तू जवन सोचत रह तवन बात नहीं खे ना उहे बात ये बा हम कैसे मान जाई नकलवा देखल स उहो कहत रहल कि तारा नेहरू के चलेगा ना पैसा देता और पैसा लेती या ई न ओसन बिया ए काहे के हम पैसा देब हो इहे ढेर सुघर बड़ी का किनकर के हम पैसा देब हां हम पैसा अपन मिलावत नहीं जान तो हम रोज 1800 रुपया कमाई ना कौन काम करल हो बालू सर्विस बा नौकरी बा ना कोनो सर्विस नौकरी नहीं खे हो हाँ। बालू गोटी सीमेंट उतार के लाद के चढ़ा के उठा के बैठा के इतना कमाई ना अच्छा चढ़ा के उठा के बैठा के यानी गदहा वाला काम करल हाँ, गधा वाला काम करना उ गदहे वाला ना काम बा सीमेंट का पार पलो गदहा होला बा हाय मेहनत मजदूरी गदहा हो गई आदमी देखा भैया सरकारी नौकरी के चक्कर में बुढ़ा जइब बेटा पतो उतर जइह सन नाती के नाती पर नाती हो जइह सन लेकिन सरकारी नौकरी ना लगी ना जी सरकारी हम से हो बढ़िया बा इंजीनियरिंग के सरकारी तैयारी में करत चलू। रही हो चाहता उ छोड़ के उहे कमावा करे के ना तू का जन नौम नगद न तीरे उधार टन टन दाम मिलेला अपन सबरे नीमक आ सब तुआ खाए के ना पड़ेला साग सब्जी मुर्गा मछली खा के आनंद रही कथाना आदमी ये भी एक के कुल बकरी चरावत न कथन उ नौबत आ जाई न तो बहुत स्थिति खराब हो जाई हमनी के 4 जना के 5 जना के ग्रुप ह हां सबेरे बेलचा उठा के चल देने बालू गिरावे आ ला दे देख एगो हमरो के राखल है हमरा मौगियो के राखल माने हमहू कमाई हमर मौगियो कमाई है तो देख ऊ कामिंग करे से ना होई काहे में इंसान नहीं है आदमी नहीं है उनका शरीर कमजोर बाटे और ई मुर्दी हाथा काठा पा भर मुर्गा अकेले खा ले ए हाथा काठा देखो ही में बारी ओजा लड़ी हो तो तेल फेंके लगी हो ई कुल का कहता हमरा से हो जाई हमरा से प्रयास करब तो हो जाई ई तेल फेकले हम तो जाना तो हमनी के फेंकी नहीं जा तेल के मतलब पसीना चारों ओर से टॉप टॉप चुएला ऊपर नीचे आगे पीछे बीचे सब भीग जाला जा जा हम ओइसन कुल काम ना करम हम बढ़िया गधा बाटी। वाला काम ना करम जा तो भैया तू कलेक्टरी कर सुना बढ़िया काम बा ना तो तू ही चल जाओ कमवा में ठीक बा रोबल तो बतियोले बेकार बा तहार काहे तार गरगट काटत हई का भातार जंगर चोर बा सोचे त न कि सरकारी नौकरी तो मिली ना नौकरी सरकारी हो तो एक दिन टोकरी का पार पर धोए के पड़ी या कुछ नौकरी के चक्कर छोड़े के पड़ी का बतियो तो चिरागन कहल है ना कि सरकारी नौकरी के चक्कर में बड़ा ना तो तरकारियों बेचे के ना भेटाई ठीक बा जा हाँ जो है सरकारी नौकरी तले पता चल के खेत खरिहान घर द्वार बेचा गई मेहर छोड़ के चल जाई सही कहता ना चिड़ियाखाना ठीक कहता लेकिन ओकरा बात में एगो दम बा का तो कहलस न कि सरकारी नौकरी या बेचा तरकारी तो का कहस उ ठीक कहता ना हम गधा वाला काम करम आ ना इंजीनियरिंग के तैयारी करतनी तो उ करम मैं चीज काम धंधा छोड़ के अब कपार पर टोकरी लेके आ गाँव गाँव बेचम सब्जी तो कौन बुराई वाला बात बाटे जी बढ़िया तो बा बिजनेस धंधा हो ओकरा में आरामो बा गधा नियन काम करबू तो शरीर पतरा जाइए तुरंत धीरे से खुलल बा कि दिमाग खुलल न घर चली घरे चली अच्छा ठीक बा रुकावत रे